जाधव परिवारेरे दुखीरे दुकोटा पर बेटे हुये। से 16 भाई सगासेण, 16 भाई सगासेणेन मधुकर महाराजेरो सेन हृदय कनेती जय सेवालाल, जय सेवालाल, हॅलो। जय सेवालाल। हॅलो। आज याडीन जाताणी दावो, दावो दन। आतेरे जाधव परिवारेनच नव्हे दुःख, पुरे 16 भाई सगासेणेन जे दुःख बेसच नीतू। हावनी, हावनी। मनक्यान मरण तीन प्रकारेर छ रे भिया। कतरा? तीन प्रकारेरो। एक मनक्या मरण अजर अंबर छ। एक मनक्या जीवतोच। जीवतोच मरो मरायस। एक मनक्या फुकट। फुकट मररोच। पण ये याडीन जर गणना दिटे तो अमर रेसरी याडी छ। वा, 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 वा। जेन पदे पर जीव जावच। शाबास। जे देह छोडन, हाव, ये आत्मा कुडी छोडन जे जावच पदे परती। वा, वा, वा। एकच पदे परती कोनी गी याडी। हावनी, हावनी, हावनी। दोई पद। वा, वा, वा। एक हाव। मायारूपी पदे परती चली गी। वडगी, वडगी। आणि एवढी हाव। राजकारणी बी पदे परती जायवा। वा, वा, वा। एवढी केमेलेच। काय रे? जो आवडे सर्वासी, हा, हा। तोच आवडे देवासी। जे मनक्याना आवडच। वाऊ देवेना आवडच। आवडच रे। वा, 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 वा। मिठो। हा, हा। सेच खावच रे। वा, वा, कडी कोई खाई नी। कडू कोईच खाई नी। हा, वा, हा, वा। पण वा, वा। याडी जे र। हावनी। जेन प्रेम, वा, वा। लीलता, हा, वा। नम्रता, वा, वा। माणुसकी, हावनी, आणि मर्यादा। शाबास। ही याडीरे अंगी गुण र। हावनी, हावनी, हावनी। पत केन मळच? केन मळच? मनक्यान मळेनी। हा, हा। कुळको दमनेन मनक्यान पत दच करन? देनी, देनी। गुणेन किंमत मळच। वा, वा, वा। किंमत कतच गुणेन। गुणेला किंमत। याडीर गुण र। वा, वा, वा। आता हम सांभळे। वन किंमत लागी। लागी र। गुणेन लागी। केन? गुणेन। कती कती? तमार माई गुण छ तम आती ताळीन आवगे। बरोबर। बराबर। बरोबर छनी? हावनी, हावनी। हा। ओ गुणेन किंमत लागी। किंमत आव जाणू। तमार गुणेन किंमत लागी। बरोबर। तम 12-12 हजार लेन आता आवगे। ए! लागो अबे तीच। 12 हजारेर काही आयो। आता न पतो लागोच हमनेन। हा, हा। आता न तारो भांडा फुटोच। म्हणजे? हमनेन तो नऊच घेरो तो। भलाई वाळो 12 को हमनेन। ए, काही मत कर। सोगन, सोगनेची थाळी वाळे। ए, बोल मत रे। आपण गामेर शिव। छेनी? हा, हा। उमर को तो? काही वेनी। काही वेनी नी? हा, हा। अब हबे तोळी जे बोलो जको हरिभक्त पारायण सुभाष महाराज भटसावंगी। भयानक बोलो। लारती आयवाळो। हाव। भागवत महाराज। वा रे वा। आचे विचारवंत महाराज आमेलेच। शाबास। मज पामरासी ते काय थोरपण। पायची वान पायच बरी। आतेरे नायकेरे। हसाबी नसाबी डाय साणेर। सेन नमस्कार केतो लगेच विषय सुरुवात करा। शाबास। सेवालाल भगवान की जय। सरित जेतालाल भगवान की जय। अखंड बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंत नाईक की जय। आज के आनंद की जय। तोन मारो वंदना। ये बोल, बोल, बोल। मारो आनंद। भीमारो आनंद। गणेपत। हावा। हा, गुपित दान पेलीच वणा 101 रुपयार भेट वीच, असे सात आठ दस गिराईक वेगे तो वेगो मार काम म्हणून वो आचेच। पिसाई समाळन लेस। बाबा। पिसा समाळन लेस। म्हणजे? गुप्त दान कज मत। हा? अंग जान कालर पकडन लच वो। ए, काही काही नाही हो। हो। वो तो ती मंडळ लागे नी, वो मार पक्के मित्रच। होच आचेच, जे बोवणी करिये तर होच करच। करच। आणि वंदून भजन आवडच। वंदून भजन आवडच। बराबर। आजी तर काळजी मत कर। भजन केरोच। काहीच। चाल जगदंबी तोन। भीमारो आनंद। गोरूरी गावडी झाली कसा बेना। नीतू। हा बा। आता ई तांडो मरटगा। वा, वा। आत गावडी बक्कम छ। बक्कम गावडी। सनी मामा, गावडी बक्कम तमार तांडे? हावनी। गावडी बक्कम छ। ढोर चरायवाळ गवाळ्याई बक्कम छ। बक्कम गवाळ्या छ। कुण को तमने नात गावडी चरायवाळो छेनी? छेनी, छेनी। ढोरई गावडी बक्कम छ, गावडी चरायवाळ बी बक्कम छ, पण सेवालाले सरीको लागत छेनी। छेनी, आत छेनी। एकच वातेर कमी छ। काई? फक्त सेवा भाया सरीको, हा, गवाळ्या छेनी करंताळी गावडीम दशा वेरी छ। तू आरामेन बोल। नत्तो। आता जोरे बोल मत, आपणेन काही जास्त पैसा देईनी। म्हणजे? तू दिवतरा झटको आमेलो, तिसरे चल जाय, पोकटे आमने घाल दीस। दवाखानो करून लायचा, तू आरामशीर बोल। तू काय जोरेन आलडा मत केरेचा। मन आरामेती जमीच। अंग फवारणी बिवारणी कडीची, तू हमा बापत नाहीस। आरामेन बोल। काई बेन, चलो गो तो कुळ केरो। अरे आपत हमा पाहिली धणी। हा, आईनी। आईनी। अरे केरीच कोई छेनी। दुधेर भेसी मारे काही लोक छोडच काही? ए, काई छेनी। बाई तो वाटत देखच, वसवत चावस गरंगाच। ए? रोजीच 5-6 हजार, 5-6 हजार कमावची नी तू। तू आरामेन बोल। हा। चाल जगदंबी दोन। भीमारो आनंद। ए, बोल, बोल। कोई पैदा हुए क्या? पैदा होने भी वाला नहीं। हे, हे। अब तक तो पैदा हुआ नहीं, पैदा होने भी वाला नहीं। जो पत्थरों में से आवाज निकालने वाले का नाम है सेवा। वो भीमा धर्म का बल नहीं, कोई देश बंजारा के लिए लालो लाल था। शाबाश। वो एक पृथ्वी का मोल था। हाँ बा। ए, बोल, बोल, बोल। ए। हा, हा। ए वा भाई, वा भाई, वा भाई, वा। अरे। सेवा भाया, हाव। एक भाटा माईती आवाज फोडो। वा, वा, वा। भाटा माईती आवाज काढो। पण हा बा। उ काही दिनो। आय दा, आय दा, आय दा। आय दा, तू काळजी मत कर। काळजी मत कर। आय वाला ना आय। या, वो सात आठ गिराईक खरेच मार। हम निपटाता हूँ, काही निपटा। काही छेनी। पण घरेर बजेट कशेक छ? वा, वा। ठीक, ठीक छ। तू काळ मत कमाल, ले, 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 सु कर। भांगी तो आधी देगो नीरज सरोवर। भीमराव। हा। अंकुश, अंकुश परसराम राठोड। हा। रामदास काहीच दिकार कोण रामदास तरी? ते काय कोण शाळा शिको कोणी महाराज? कोणी अंकुश रामदास राठोड, रेवाळो मुंबई, शिक्षक, ये हमारे शिक्षक महात्मा तसमती 51 रुपया भेटवी, भेटीबद्दल धन्यवाद। तसेच वर सांगू दिलं। हा, भीमराव दादा नरवाडे, नरवाडे साहेबाकून 10 रुपये। वा रे वा नरवाडे। हा, वरसारू, हा। सेवाभायान वंदन करू तुर। वा, वा, वा। चाल जगदंबी दोन। सुंदरसिंग चत्रू राठोड ए मामा सामती 101 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। भजन तो हा बा। काही के मेलेच। काय रे? सेवा भायारोन याडी मर्यामारो रात्रभर जर वर्णन कीदो नी तरी कमी पडत रे। कमी पडे वाळच। शाबास। एके टुके पर जेर भरोसे पर मधुकर महाराजेर वाजा फररोच। हा बी। एके टुके बलावन विषयन वळा। हो संतेन हाक मारे, संत रे रामराव। रामराव महाराज। आजो, आजो। वाजो रे, आजो। संत रे रामराव, अरे गुरु माती को बाबा। राम राम रे। एवढी कोई सांभळे सर? काई? सातवा वर्गेवाळो डॉक्टर। हट। तमारी एवढी छेनी? चपरासी वेई नी। वे? हा, हा। पण रामराव बापू डॉक्टर र कोनी काई? डॉक्टर र नी। र। हा। पच डॉक्टर र। र। पच नेमकाच कुणसो डॉक्टर र, DHMS र काई? कोनी र। DHMS कोनी र? आहा। MBBS? आहा। MD? कोनी। पच नेमका डॉक्टर कुणसो र? कुणसो र? सिर सज्जन डॉक्टर र। सिर सज्जन डॉक्टर र। वा, वा, वा। बीमारी? अनेक। औषध? अनेक। एकच। एक बेमारी, औषध? हा। बेमारी अनेक। बीमारी अनेक, औषधी एक। रामराव बापू कन दवाई दुसरच रच कोनी। महाराज। जेर, हा। भजन आचे बोल। म्हणजे? विद्वान लोक बेटेच। बेसे तरी। गाम काही साधा छेनी। छेनी। कुणसो गाम छ मालम तोन? काईच? काईच गामे नाम? मरटगा। आचो बोल। म्हणजे? बक्क महाराज आन चलगे जाते ती। ठीकच। जना एक डोकरा केतो बाबू। हा। आचे बोली जो कलागो। हा। ये गाम कलागो आचो बोलो तो शेरावच। हा। नाहीतर वेगळोच छ कच गाम। तरी? हांगे ताणीन मारच कच। ए! का हांगे करे नी ठोकच कच। एक दिवस तो महाराज हातीती वटायला काढायचं कच। ए! तू वो पाळी मतल्यास बेमारी अनेक अन औषधे अनेक रच, अतरा मालम छ। छेनी, छेनी, छेनी। रामराव बापूर उर कोनी। अन तू काय हमार भरोसे बोलेस मत। म्हणजे? तापर पडी म्हणजे हम लाभाच नी। थाळी बाळे सोगनेती कान केरो छु। तापर पडी म्हणजे हम चारी लाभाच नी। कतेन गुंडाळ्या काय तुकाराम? हा, तू होच। या विषय पर खुश वेन ताणी पंडित भाऊ नानू चव्हाण ये महात्मा सामती 101 रुपयार भेट वच। विकास राठोड छ काय भाऊ? विक्रम राठोड ये भाऊ सामती सुद्धा 51 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। वा वा। कशेन मारिये? मारेच नी। मारेच नी रे। तापर पडियच ना कळिय। म्हणजे? आबे ताणी आपणेन मारेच काही? हेट, हातच कोनी लगाय। आंध्रा फरगे, कर्नाटक फरगे, बीड फरगे, खानदेश, चाळीसगाव, तेलंगणा, सारे चार राष्ट्र फरन चले गे। हा। आबे ताणी आंगळी लगाय कोनी। लगायच कोनी। आबे ताणी कोई कालरेन हानू टच कोई दे कोनी। हेट। हेट काही दूर दूर फरगे। हा। हमने दी तीन जागे कुठे आपण केनी के काही। ए! तार जीवर सोगने तो मन का माझर गामेन आपणेन मारे कोनी चारी। ए, ए। युट्यूब खरो का? आपण घरान के काही गाडी पडी पडगे के दिने। ए, असो गाम छेनी। छेनी। गाम गोकुळे सरीको छ। गाम आचो छ न येवारेन बी क्लिअर दकारोस। म्हणजे? गाम को देख नी, एक भजन कोनी वेन 250 रुपया वेगे। गाम आचोच। आचोच। दो याडी बापून भेट चढाव। म्हणजे? अब बापू मळे नी। अब 8 दने समाधी लगाडोच महाराज। काही बोलीची रे? हाव नी। मग? हाव। कशेन? समाधी लगाडू तू। पग देना को बापून। भेट चढाव अब डबल आवा नी। काही? तमाक न पिसायो तो उष्णा वधारी करो। कशेन? बापून then भेट। न पिसाय तो चावळ लाव, गहू लाव, दाळ लाव। चावळ गहू काई करीची? वेचन बराबरी करता हमार तू। तू छेई नी वसो भिकारी भंडारो खाय। ए, काई बोलीची? अरे, हा। रामराव महाराजेर भाई कच रे ना। वा, वा। अरे वोर नाम लेती। बराबर। अरे काळ कटत रा। रामराव महाराज। रामराव महाराजेन काई कच। रामराव महाराज शिष्य छ। हावनी। कठोर भक्त छ। छ रे। 500 रुपया शिल्लक लेज नी हमा कनती। ए। कठोर भक्त छ। सुभाष भ्या। कना वो संतेन प्रार्थना। खरेच। हाव रे। संत। नीतू। औ। रामराव महाराजेर वा वा। इतिहास गाता गाता रात चल जाय, पण वोर कथन खुटे नी। जेरे कार्यक्रमेन आयचा। वा वा वा। एक टुकेम याडीर वर्णन करा, विषय वळेर छ। हावनी। काईच? काईच? याडी। वा वा वा। आई म्हणजे काय असते? आई म्हणजे दुधावरची छाया असते. आई म्हणजे काय असते? लंगड्या वासराचा माया असते. आई म्हणजे काय असते? काहीच। आई। आईच्या प्रेमाला जोड नसते. याडी सर्व याडी। आपल्याला काही अब ये छो भेने कनती। आपल्याला काही मराठी क्लिअर आहे नी, तू गोरमाटीम बोल। म्हणजे? तू मराठीम काही केदीस न हमने नी करायचं, तू ए, काहीच मत घोर कर। जना एक महाराज केरो तो नी। काय रे? रामच्या नावानं कोण वाया गेले? धरावे ते आधी आधी। ए, काही मत कहो सो। कोणतरी केरो तो अनु। हा, जाय वचक हुक चुक। मग काही केरो तो नी तू। हाव। जेना छो भेने। वा वा। छो बेटी। वा वा। आणि एक बेटा। ओ याडी सारू झुर्रे। झुर्रे तर। वन याडी के नाके याडी। याडी के। वन संत कवित्वा लखन चलगो। काई रा? आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. आई मायेचा सागर हा जीवनाकार, या तडपत्या उन्हात, रगरगत्या रानात, राहशील माझ्यासाठी ग तू कष्टाच्या घामात. कभी मिळेना मुठभर घास, कभी घडे तिला उपवास. ओल्या-मातूनी चालताना तुटविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. अरे नव्वीची चांदणी ग तू चंद्राची कोर, शीतळ तुझी छाया हवे जीवनभर. या शीतळ छायेमधुनी आयुष्य जगेना, आई देवापासूनी ग, आई तुझं रे मागिना. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. वा, वा, वा। छत्र छाया चली गी। हावनी, बेटी बेटा घडावा याडी चली गी। चली गी रे। आज याडी चली गी आपणे माईती, पण तू कना जाऊची? काय? मग काय आवगो? तूही पटको निकळ नी लार लार। काई करीची रे? हानू तार तेरवी विय। हानू। पच कईस। हानू लोक आय, हानू मारा भजन बोलिय। खुशीती भजन बोलिय, मन सीताराम 2 मिनिट रहू करिया। म्हणजे? हम केरला जाया भा करताणी, महाराज मरगो भा करन। पण ढोलकी आताणी किय। हा। रो मत बे, रो मत। ही मरगो तो मरगो, सवार दुसरो महाराज देखलानी। ए, कोई केरी छेनी रे। कोई छेनी केरी। छेनी रे। हा, हा। वर सारू। काई छ? याडी आणि बाप काईच? काई चीज छ? याडी। हा बा। कळजायच्या याडी। जरूर। पण बाप कळजायच्या। वा, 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 वा। पण हा बा। याडी काई बोलच? काई रे? भजन सर भजन। काई छ? याडी ती। हा बा। डाळो खायवा। वा, वा, वा। अबे तोळी। हा। सक्सेस छेनी रे। छेनी, छेनी। हा, संतोष भाऊ उत्तम आडे, ए याडी रे कविता पर नितेश राजू राठोड, सेवादास नगर वरोली, येंदून 51 रुपया बहुमान मिळो। धन्यवाद। चलो से सुरुवात। येर सारू भजन कच। हा बा। याडीन देव मान रे बापे पर। करो तो बड़ बड़ रे, याडी रे छाती कर धड़ धड़। करो तो बड़ बड़ रे, बापे रे छाती करो धड़ धड़। याडी ना देव मान रे, बापे ना देव मान। कापीले ना करो तो बड़ बड़ रे, याडी रे छाती कर धड़ धड़। करो तो बड़ बड़ रे, बापे रे छाती करो धड़ धड़। ए बाबा। ए वा भाई वा, भाई वा, भाई वा, बोला। ए बोल, बोल, बोल। कापीले न करो तो बड़ बड़ रे, याडी रे छाती कर धड़ धड़। करो तो बड़ बड़ रे, बापे रे छाती कर धड़ धड़। खरे जर देवता। याडीन देव मान रे, बापेन देव मान। ए नीतू। याडीन देव मान रे, बापेन देव मान। ए छोरा। कापीले न करो छो बड़ बड़ रे, याडी री छाती कर धड़ धड़। कत पीले न करो छो बड़ बड़ रे, बापेरी छाती करो धड़ धड़। एवढी संत के नीतू ये ना। काई के? कुळी। आवे। कन्या। हाव। कुळी। कन्या। पुत्र। होती तर। होती जे सात्विक तयाचा हरी वाटे देवा. कुळेन कन्या। वा वा। कुळेन कन्या। कन्या। हा। न तो कन्या। छोरी, ए छोरी बेटा। औ। काई करू तुझे लक्ष रखा। हा। याडी बापेर आदर्शच होत। वा वा। हा, मार भजन चारीच वडी फरच। फरच, फरच। हा। बेटी म्हणजे एक बापेर आदर्शच। जरूर छ, शान छ बेटी। शान छ घरे। वा, वा, वा। एक बेटी कनती 3, 4, 5 कोणी असे हजारो तान घडच। वा, वा, 42 कुळेर उद्धार करच बेटी। बेटी, पण हा। बेटी। वा, वा, वा। छो बेटीन वळायवाळी नाम छ याडी। याडी, याडी। छो बेटी। बेटीन वळायवाळी नाम याडीच। वा, वा, वसारू। समुद्रे पक्षा काही वाटो कोनी विये काही। सखोल मनेर याडी। याडी। देख, देख, फक्त देख। समुद्रेर जागा केदू तमने याडियो। हा। तमार। काहीच। जमाई कतरी गाळी देत। आहा, पण शेवटी जमाईच। कोनी हानू केनी वो। आहा। दुसरंच बात कसनी। काही कच। केदू? काय कनी? जाय दनी। जाय द। हा? हाव। डोकरा घे, जाय छेनी। हट। गाळी दे मेलोच। हाव, हाव नी। जणू की। जाय द। जाय द। आपलं मुठी भर लटाच। जाय द नाक नकटी। हा। पेट वकटोस। बराबर। वो फक्त जबाब काढेवाळा याडीच। हाव ना। नाक नकटी आणि पेट वकटो केवाळा एकलीच याडी। शाबाश। ओन याडी एकच। ओर नाम छ याडी। वा, वा, वा। पण वो याडी खर भगवानच। हाव नी, हाव नी। याडी री बात मान रे बापे। कापीले न करो तो बड़ बड़ रे, याडी री छाती कर धड़ धड़। कापीले न करो तो बड़ बड़ रे, बापे री छाती करो धड़ धड़। ये याडीर घर जे सान भरेवाळो मनक्या, हा। हवालर गाना पर खुश वेनताणी, आई माझी मायेचा सागर, ये गाना पर हमार नीतू राठोडेन 11 रुपया भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। धन्यवाद। ओर सारू भजन कचा। काय रे? याडी री बात मान रे बापे। कापीले न करो तो बड़ बड़ रे, याडी री छाती कर धड़ धड़। हाव। पण बाई मनक्या कन दी आवाज रे। कुकन? मनज मालम, तोन मालम। म्हणजे? वो केर वात छेनी। हा, हा, हा। सुभाष भाई, बरोबर? कुकन आवाज छे दी? दी आवाज छेनी मासी तमार कन? एकच आवाज छे महाराज। दी, दी। एकच आवाज। छेनी। म्हणजे दी आवाज कुकन छे? वंदूर पामण आव जायत। हा। अन वंदूर मुंडे मायर आवाज सांभळ। काई कच? काल परमेदन हकीकत घडी जको केरो छू। काई घडी? मार साळे। हो, मग डबल लावतो ना हे कार्यक्रम। दादा, ते तसं नसते आमचं। अरे। एकळाच असते। बराबर। आमच्यात घडी घडी नसते ते, एकळाच। अरे, रे। हा। नणदोई। ओ। नणदोई आज नसते ते, उद्या राहते ते। देख महाराज। नणदोई छे मारो। आचोच। हा, हा। दी आवाज। वा, वा, कु काई? काले ना मार साळी आई। आवगी माला। ओर नाम? माला। माला। हा। अन मार घरेर कोकिळा छ। वा, वा, वा। ए। ओ। ए, ओ, ए। हानू केनी। काई कच? आओ। ओ। आओ। ए, मदिया। काई? मग काई कोनी को? तू काई माई बोलो? अय, करन कोनी? मदिया कतक। हा। आओ। ए, बेरो। नी मासी ठीकच, बेरो का कच? कच वन। તમારી એવડી કચ काय, अरे एवढी बी बारी चिकड़े। चारी एवढीच कच। नी मासी बेरो का कचो? लाडेती कच। लाड कसी यार, बेरो के बेन। ए, सुब्या बेरो, ए, बेरो रिसाई नी काय? आई नी। आवच। केनी केनी तो वांदर खपकावचू। ए, केनी रे वांदर। हाव वांदर नी? कना कच कुचू नी? हा नी। हा। एक डाव केरी। ए, बेरो। ए, बेरो। मग काई केरी ती? काई केरीची? मग केरी ती? कनी ये पण तू काई केरीची जुगुण मन कनी ये? सांभळनी? हा, सांभळू छू, तू कनी ये? सांभळतो सरी। आ, कनी ये पचा? मार भेन आईच। पस काई करू? पुसत जो। हा। जस्त साडी लिया। काई मांदी जाऊचू नी। लिया। लावचू, लावचू। लावचू नी? हानू केई नी। हा। लिया कत कचा? हा। लिया। लावचू। लिया। हा। वा। हा? हा, वो तो जोड शब्द लागतो। बराबर। लिया। हा। वा। वा। वा म्हणजे वही जोडी ती। म्हणजे मै आवचू। ठीक। बराबर। गे दोय जणा पुसत। चले गे। नेमकाच दकाने मग बासी कुळस साडी मांगणू मग घर जान। जस्तस। आहा। दादा मग जस्तस साडी काढ रे 60 एक रुपयाची। हवनी। 60 रुपयार साडी काढे सात। हा। जस काई मार मलवेरी दिलेम वागाईच भराई। वा वा, कुकन? कितीच वसो। काई किती? कनी तू का श्रम रोजी? कऊ। हा। सासरी, सासरी, आलो बरं, आलो, आलो बरं, 60 रुपया साडी ला, 60 रुपया काय बाई? काय गो भाभी, काय भजनचं काय रे? बघ, हो, मामत। हा। दादा, मग 700-800 रुपयाची साडी काढ। बराबर। पळाटी खुल जस खुलली। हा। उ कतरा नकरा र तार भेन? 36 नकरा कच बाई मनक्यान। कतरा? 36 नकरा। पण येन वडत्या कच। तम वडत्या काही आचे छो काही? 72 खोड्या छू मी। तम पेले कंदीच वसे छो। काही? आते तर वडत्या कोनी। हा। तम सारे देशे मेरे वडत्या। फिर भी हमारे घर। अरे मग हुच केरो छू, वडत्या शेरा रो छू नी। हा, शेरा आहे। आते तर वडत्या कोनी। हा। सारे देशे मेरे वडत्या। हा। तम बोले ना एक नंबरेर। एक नंबर। नसाबी हसाबी नी एक नंबरेर। एक नंबर। तमार पगेती सेवा भाया वजाळे मा तमारच पगेती। हमार पगेती। तम वडत्या। हम वडत्या। देखो नी वडत्यार कपडा। कपडा टाईट। से कामेम टकाटक। टकाटक। ई वडत्या। ई वडत्या। आतेरे वडत्या कोनी। सगळे मायर वडत्या। देशे मारे वडत्या। हा। ई वडत्याच। वडत्याच छू म। देखनी वडत्या। वडत्या। रेन टकाटक। टकाटक। चबर चबर बोले वाळो। हावनी? टकाटक। एक नंबर। एक नंबर। धोळो सब सेला। सेला टकाटक। कत्ते रंगेरो कपडा। टकाटक। धोळो पॅन्ट। टकाटक। से वातेम टकाटक छ। हा। पण एकच वातेर कंजूसी छ। म्हणजे? खर वात मुंडे पावस। ए, काहीच। खरो सोगन खान केस पण। हा। से वातेम टकाटक छ। टकाटक। पण वडत्या एकच वातेर कंजूसी छ। म्हणजे? तमार रेवार बाई मनक्या कन छ। हवनी? कतेरी युगनी? तमार रेवार बाई मनक्या कन छ। तम आतेरे वडत्या कोनी। तम हमने सेवा भाया कंती सता तयार छ। व नरसिंग वडत्या तमारो रनी। रनी। तम सतो देखेन गेते नी। हा। एवरती घोडो वेन के परती घोडी वेन I नी। का एवढी बाई मनक्या के परती बाई when I. एकच वातेर कंजूसी छ, फक्त तमार रेवार बाई मनक्या कन छ। छेनी, छेनी, छेनी। एकांदी वडत्यार आबे ताणी पिसा आयचं काही। चव्हाणेर आवगे, राठोडेर आवगे, पवारेर आवगे, आडेर आवगे। अरे हम दुखेम छा। दुसरे समाजेर पिसा आवगे। हा। पण तमार वडत्यार एकांदी पिसा आयचं काही, से बाई मनक्यार पिवशी भरीच। दुःख छ र हमने मग। मग कतरे वणार देखरो छू वडत्या काहीतरी चा, पण वडत्यार 1 रुपया छेनी नी। ए, पिसा खूब दच र हमार लोक। 1 रुपया छेई तमाकन, से बाई मनक्या कन छ। ए, जेनी, हा। याडीरी बात मान रे बाबे। विषय मांडेर छ, विषय मांडनताणी कार्यक्रम, तू क्या बलवान? तेरा समय बलवान। भजन केरो छ, म कोनी केरो नी तू। काई छ? काई केरो छ? देख्या दुसरी फेरी। लडूचू ज्ञानेती। हनुमान वायाची। ए बोल बोल। अबे तोणी सांभळे तम। लडूचू ज्ञानेती। हनुमान वाया किदो भेनेती रे। अबे तोणी केते जारे छ नी तू। लडू ज्ञानेती हनुमान वाया किदो भेनेती रे। अब लोक केते इंडच हनुमान। हाव। ब्रह्मचारी। म तो केरो छू हनुमान भेनेती वाया कर मेलो। देखो बा, तमारी भजन हमने काई कळेनी हात्या। बात खर्च नी। हमने काई मत आजी एवढी सांभळ। हाव। अबे तोणी केरे हनुमान, हनुमान। हा। कुण किदो हनुमानेर मोजमाप। वा, वा। हनुमानेरो कुणसो छ याडीन कुणसो छ बाप। बराबर। अंजनी पुत्र केरे छ ओन। हाव नी। केरे छ? अंजनी पुत्र ओवडी देख, वो पुत्रेन देख पहिले तू। वायु पुत्र केरे छ ओन। कोई वायु पुत्र केरे छ। हावनी, हावनी। कोई दशरथेर पुत्र केरे छ। बराबर। बक्कमज नाम लेरे छ, पण नेमका छ केरो। छ केरो। हा। ये विषय पर खुश वेनताणी रामदास बबनराव राठोड, मुंबई, काई बापू? मुख्याध्यापक, हावनी, पण बाबारावच केरे छ नी? रामदास बाबाराव राठोड, मुख्याध्यापक, इंदूर सामुती 51 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। शिक्षण कमी छेनी, भजन्या काय काय। लडूचू ज्ञानेती। एक गामे मायर जर बीमारी काढेर वे तो एक के जाऊ काय? काईच। मामा, कोण त्याची? आडनाम काईच? बोलेस ना? गोरमाटी छे नी? माऊली, आडनाव काय तुमचं? हा, तुमचं लग्न झालं? कोनी, कुंवारोच छू। सांभाळ नी रे। हा, कोनी, कुंवारोच छू। लग्न झालं ना? हा, आतापर्यंत मारत गिरत नाही तू बाई। का मत घाल रे लोकूर घरे। अरे! कवाई बी बैल माराव तासो तासीन, बायको झोडपाव तिसऱ्या दिवशी। बीमारी येत नाही हो। हा, तू बेटी सेन दबा दीस भडा। फिरेस रे। तमने काई मालूम छेनी। अन तू मारे लडूचू ज्ञानेती। हनुमान वाया किदो।